ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। चालू खरीफ विपणन वर्ष म धान बेचे के संगे संग आने सरकारी योजना के फायदा ले बर अब जम्मो किसान मन ला एग्रीस्टैक पोर्टल म पंजीयन कराना होही जरूरी। आज विश्व आदिवासी दिवस के मौका म राजधानी रायपुर के संगे संग प्रदेश के जम्मो जिला मन म चलत हे कतकोन कार्यक्रम। अउ भाई बहिनी के मया दुलार के परब रक्षाबंधन के तिहार आज प्रदेश के संगे संग देश भर म उत्साह के संग मनाए जात हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश के किसान मन ला चालू खरीफ विपणन वर्ष म धान बेचे के संगे संग आने सरकारी योजना के फायदा ले बर अब एग्रीस्टैक पोर्टल म पंजीयन कराना जरूरी होही। एखर बर राज्य शासन डहार ले एकीकृत किसान पोर्टल ल एग्रीस्टैक पोर्टल ले जोड़े गे हे। जउन किसान मन पहिली धान बेचे बर पंजीयन करवाए हवय, वहू मन ला घलो संशोधन या कैरी फॉरवर्ड के पहिली एग्रीस्टैक पोर्टल म पंजीयन कराना होही। बिना एग्रीस्टैक पंजीयन के कोनो भी किसान धान नइ बेच पाए। किसान मन अपन तीर के सहकारी समिति या ग्राहक सेवा केंद्र म जाके अपन पंजीयन मुफत म करा सकथें। कृषि विभाग के अधिकारी मन बताइन कि एग्रीस्टैक पोर्टल म पंजीकृत किसान मन ला कृषक उन्नति योजना के घलो फायदा मिलही। ए योजना के तहत पाछू खरीफ म पंजीकृत किसान मन ला, जउन मन धान के जगह आने खरीफ फसल लगाए रिहिन अउ ओखर मन के गिरदावरी म पुष्टि होए हे, ओमन ला प्रति एकड़ 11,000 रुपया के सहायता राशि दे जाही। उहें, दलहन, तिलहन, मक्का या कपास के खेती करइया किसान मन ला प्रति एकड़ 10,000 रुपया के सहायता राशि दे जाही। कृषि विभाग ह किसान मन ले अपील करे हवय कि ओमन सरकारी योजना के फायदा ले बर एग्रीस्टैक पोर्टल म अपन पंजीयन जरूर करवावंय। राज्य सरकार ह गांव गंवई के अर्थव्यवस्था ला अउ जादा मजबूत बनाए के संगे संग पशुधन संरक्षण ला नवा दिशा दे बर गौधाम योजना के शुरुआत करत हे। ये योजना न सिरिफ पशुधन के सुरक्षा अउ नस्ल सुधार ला बढ़ावा दिही, भलुक जैविक खेती, चारा विकास अउ गौ आधारित उद्योग के माध्यम ले गांव-गांव म रोजगार के नवा मौका खुलही। ये योजना ला अइसन ढंग ले तियार करे गे हे कि घुमंतू गौवंशीय पशु मन के देखभाल के संगे संग चरवाहा अउ गौ सेवक मन ला नियमित आय के स्थायी स्रोत मिल सकही। गौधाम योजना के प्रारूप ला वित्त अउ पशुधन विकास विभाग ले घलो मंजूरी मिल चुके हे। ये योजना मवेशी मन के तस्करी या फिर अवैध परिवहन म पकड़े गे पशु अउ घुमंतू पशु मन के सुरक्षा ला ध्यान में राख के तियार करे गे हे। गौधाम योजना के तहत चरवाहा मन ला 10,916 रुपया हर एक महीना अउ गौ सेवक मन ला 13,126 रुपया प्रति महीना मानदेय दे जाही। संगे संग मवेशी मन के चारा बर घलो राशि मंजूर करे जाही। उत्कृष्ट गौधाम ला उहां रहइया हरेक पशु बर पहिली साल 10 रुपया, दूसरइया साल 20 रुपया अउ तीसरइया साल 30 रुपया प्रतिदिन के हिसाब ले पइसा दे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रधानमंत्री उज्ज्वला योजना के अंतर्गत हरेक एलपीजी सिलेंडर ऊपर 300 रुपया के सब्सिडी ला वित्तीय बछर 2025-26 तक जारी रखे के फैसला के स्वागत करत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला धन्यवाद दे हवय। मुख्यमंत्री ह किहिन हे कि रक्षाबंधन के ए पावन परब म देश के करोड़ों बहिनी मन बर एहा मंगलकारी उपहार हरय। केंद्र सरकार के ए फैसला ले 10 करोड़ 33 लाख उज्ज्वला लाभार्थी परिवार मन ला राहत मिलही। उहें, छत्तीसगढ़ के घलो लाखों बहिनी मन ला एखर ले फायदा मिल पाही। आज विश्व आदिवासी दिवस मनाए जात हे। ए मौका म राजधानी रायपुर के संगे संग प्रदेश के जम्मो जिला मन म कतकोन कार्यक्रम चलत हे। रायपुर के बूढ़ापारा स्थित स्टेडियम म विश्व आदिवासी दिवस के मौका म जोरदरहा कार्यक्रम होइस। कार्यक्रम के शुरुआत आदिवासी परंपरा के मुताबिक पूजा पाठ अउ स्वागत गीत ले होइस। उहें, आदिवासी संस्कृति, लोकगीत, नृत्य अउ पारंपरिक पहनावा ले सजे कलाकार मन ह रंगारंग कार्यक्रम पेश करिन। ए मौका म कतकोन जिला मन म जन जागरूकता रैली निकाले गिस। रैली के माध्यम ले लोगन मन ह आदिवासी समाज के संस्कृति, अधिकार अउ एला संजो के राखे के संदेश दिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रतियोगी परीक्षा मन के तैयारी करत प्रदेश के युवा मन बर 34 ठन नवा नालंदा परिसर बनाए जात हे। ए नालंदा परिसर रायपुर, बिलासपुर, दुरूग, भिलाई, रायगढ़ जइसन बड़का शहर के संगे संग दूर दराज के वनांचल सुकमा, दंतेवाड़ा, नारायणपुर, सूरजपुर, बैकुंठपुर, चिरमिरी, कुनकुरी, जशपुर, बलरामपुर अउ पेंड्रा जइसन शहर मन म घलो बनत हे। नगरीय प्रशासन विभाग ह पाछू 2 बछर म 33 ठिन नवा नालंदा परिसर बर पइसा के मंजूरी करे हे, त उहें रायगढ़ म सीएसआर ले 700 सीटर सेंट्रल लाइब्रेरी बनाए जात हे। एखर बर रायगढ़ नगर निगम अउ एनटीपीसी के बीच करार होए हे। एह प्रदेश के सबले बड़का नालंदा परिसर होही। वर्ल्ड रोबोटिक्स ओलंपियाड के क्षेत्रीय राउंड बर रायपुर के पीएम श्री आरडी तिवारी अंग्रेजी माध्यम उत्कृष्ट विद्यालय के तीन झिन छात्रा मन के चयन होए हे। ए ओलंपियाड म देश भर ले आए सैकड़ों प्रोजेक्ट म 400 प्रोजेक्ट ल चुने गिस, जेमा ले रायपुर के पीएम श्री आरडी तिवारी अंग्रेजी माध्यम उत्कृष्ट विद्यालय के कक्षा 8वीं के छात्रा पारुल सिरमौर, पूर्वा साकार, रिचल एक्का के स्मार्ट पार्किंग प्रोजेक्ट घलो शामिल हे। अब ए छात्रा मन 11 अगस्त के कोलकाता म होवइया रीजनल राउंड म अपन प्रोजेक्ट के प्रदर्शन करहीं। जानबा के मुताबिक वर्ल्ड रोबोटिक्स ओलंपियाड विश्व स्तरीय प्रतियोगिता हरय, जेमा चार राउंड होथे। बस्तर संभाग म ए बेरा पोदल उरस्कना वृक्षारोपण कार्यक्रम के तहत एक पेड़ शहीदों के नाम पौधा लगाए जात हे। इही कड़ी म आज कोंडागांव स्थित पुलिस लाइन म पुलिस अधीक्षक वाई अक्षय कुमार ह पौधा लगा के पोदल उरस्कना कार्यक्रम के शुरुआत करिन। ए दौरान पुलिस विभाग के अधिकारी अउ कर्मचारी मन ह एक पेड़ शहीदों के नाम ऊपर पौधा लगइन। उहें, पोदल उरस्कना के तहत जिला के आने-आने ऑफिस, थाना चौकी अउ पुलिस कैंप मन म घलो पेड़ पौधा लगाए गिस। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म कोंडागांव जिला के गतिविधि के बारे म जानबा दे जाही। भाई बहिनी के मया दुलार के परब रक्षाबंधन के तिहार आज प्रदेश के संगे संग देश भर म उछाह के संग मनाए जात हे। आज के दिन बहिनी ह अपन भाई के कलाई म रक्षा सूत्र माने राखी बांधथे अउ मिठाई खवाथे। भाई घलो अपन बहिनी के रक्षा के संकल्प लेके उपहार के रूप म कोनो-कोनो जिनिस देथे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रक्षाबंधन के मौका म लोगन मन ल बधाई दे हवय। आज रक्षाबंधन के परब के मौका म रायपुर स्थित मुख्यमंत्री ऑफिस म प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय रायपुर के संचालिका ब्रह्मकुमारी सविता बहन ह मिलिन अउ ओमन ल रक्षा सूत्र बांध के ओखर स्वास्थ्य अउ खुशहाली के कामना करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि रक्षाबंधन सिरिफ एक ठन परब नइ हरय, भलुक हमर भावनात्मक एकता अउ सामाजिक मूल्य के गहराई दर्शाए वाला उत्सव हरय। रक्षाबंधन के मौका म आज दंतेवाड़ा के सर्किट हाउस म उप मुख्यमंत्री विजय शर्मा अउ वन मंत्री केदार कश्यप ल दंतेश्वरी फाइटर अउ आत्मसमर्पण करइया माओवादी बहिनी मन ह रक्षा सूत्र बांधिन। ए मौका म मंत्री ह किहिन कि उही बहिनी हरय, जउन मन नक्सलवाद के रद्दा ल छोड़ के विकास के मुख्य धारा ल अपनाए हे। ए दौरान हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता, स्वतंत्रता का उत्सव, स्वच्छता के संग अभियान म स्वच्छता जागरूकता रथ ल हरा झंडी दिखा के रवाना करे गिस। संगे संग परिसर म पौधारोपण घलो करे गिस। अउ अब थोरकुन समाचार सार म। जांजगीर के प्रथम जिला अउ अतिरिक्त सत्र न्यायाधीश के अदालत ह मादक पदार्थ के तस्करी के दू झिन आरोपी मन ल दोषी ठहरावत 15 साल के कठोर कारावास के सजा सुनाए हे। नेशनल सिक्योरिटी गार्ड, एनएसजी, मन मानेसर गुड़गांव के 11 सदस्यीय टीम डहार ले वीआईपी सुरक्षा म तैनात जवान अउ पुलिस वाहन चालक मन ल आपातकालीन स्थिति ले निपटे बर रायपुर म प्रशिक्षण दे गिस अउ मोहला मानपुर कंबागढ़ चौकी के अंबागढ़ थाना म पदस्थ जिला पुलिस बल के एक झिन आरक्षक ह फांसी लगा के आत्महत्या कर लीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। चालू खरीफ बछर म धान बेचे के संगे संग आने सरकारी योजना के फायदा ले बर अब जम्मो किसान मन ल एग्रीस्टैक पोर्टल म पंजीयन कराना जरूरी होही। आज विश्व आदिवासी दिवस के मौका म राजधानी रायपुर के संगे संग प्रदेश के जम्मो जिला मन म चलत हे कतकोन कार्यक्रम। अउ भाई बहिनी के मया दुलार के परब रक्षाबंधन के तिहार आज प्रदेश के संगे संग देश भर म उछाह के संग मनाए जात हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।